मोला कहाँ लाके खड़ा कर देस। अगर मैं मोर गंगा ला नी लानत हों, तो मोर माँ बाबूजी मन मोर संग में नी जात हे। लेकिन मैं वो गंगा जगह सकल दिखाओं तो दिखाओं कइसे? लेकिन हाँ, एक बात तो जरूर हे कि गंगा मोर ऊपर बहुत ज्यादा विश्वास करथे। एक बार अगर मैं गंगा के पास जाहूँ, तो गंगा मोला मना नहीं करे। तो चल, मोला गंगा के पास जल्दी जाना चाहिए। लेकिन जाओं तो जाओं कइसे? जाए के भी इच्छा नहीं होत हे। अगर मैं वो गंगा जगह जाहूँ, गंगा हाँ बोल दिस तो ठीक हे, अगर नहीं बोल दिही तो मैं कहाँ जाहूँ? लेकिन चल, मोला जाना पड़हीच। हे भगवान, आज ते मोला कहाँ लान के खड़ा कर देस कि मोर देवता सही मोर सास ससुर मन ला मैं घर से निकाल डारेंव। हे भगवान, आज मोला का दिन देखात हस? एक झन के ऊपर विश्वास करे रहेंव, आज वो मोला छोड़ के चल दिस। अरे मैं जीहूँ तो जीहूँ काकर बर? विश्वास करे रहेंव तो छोड़ दिस मोला। ओखर ले अच्छा तो मोला मर जाना ही ठीक रही। राजा, ते मोला माफ कर दे बच्ची। अरे, ए जनम में तो तोर बढ़िया पत्नी बन के नहीं आएंव, फिर अगले जनम में राजा, मैं अच्छा पत्नी धर्म निभाहूँ जी। मोला माफ कर देबे जी। गंगा! अरे पगली, ते पागल हो गेस का, पागल? अरे तोर दिमाग खराब हे। मैं तोर बिना रह सकथों का रे? आज ते मोर प्यार ला अतना छोटे समझ गेस। पगली, मैं हालांकि तोला छोड़ के गे हों, लेकिन मोर दिल तोरे साइड लगे रहिस। अउ आज ते मोला भुला के ये दुनिया छोड़ देना चाहत हस। अरे गंगा, मोर प्यार अतेक छोटे नइ हे रे। पगली, ते तो मोला एक पल के लिए भुला नहीं सकत, लेकिन आज ते दुनिया भुला देना चाहत हस। अरे गंगा, मैं हंव न, तोला मोर रहत में कोई टेंशन नहीं हे। चल, तोला अपन संग में लेगे बर आए हों जी। ते का मोर संग जाना चाहत हस? हाँ जी, मैं तो अरे पगली, चल, महूँ तोला लेगे बर आए हों रे। चल रे गंगा, चल। पानी रे पिए पियत भार ले, पानी रे पिए पियत भार ले, दोस्तारी झन छूटे जियत भर ले। मोला मोहि जा रे, मोला मोहि जा रे रानी, तोर बोली बचन मोला मोहि जा रे, मोला मोहि जा रे रानी, तोर बोली बचन मोला मोहि जा रे। चल गंगा, चल, जल्दी से चल। हव जी। चल। ए गंगा! का होगे माँ? ते कहाँ जात हस? आज मोला राजा ले बर आहे माँ। अच्छा, राजा ले बर आहे तोला? हाँ माँ। हैं? ये तो तोला ठोकर मार के गे रिहिस हे, हैं? अउ आज ते ले बर आय, जइसे आय तइसे चले जा। नहीं माँ, मैं तो अपन पत्नी ला लेगे बर आए हंव। अउ मोर पत्नी मोर साथ में जाना चाहत हे, तो मोला लेगे में का दिक्कत हे माँ? नहीं, नहीं, कोई जरूरत नहीं, ते जइसे आय तइसे चले जा। माँ, जतना दिन ले तोला गंगा ऊपर हक जताना रिहिस, ते जता डारे, लेकिन आज हक जताए के सिर्फ अउ सिर्फ मोला हक बनथे माँ। हाँ, हाँ, तोर हक नइ हे, समझ गे, मोरो भी हक हे, मोरो बेटी हे का? माँ, ते हक के बात करत हस, तो एक बात ते कान खोल के सुन ले माँ, बेटी में जब तक के हक रथे, जब तक के तोर बेटी ला ते मोर हाथ में कन्यादान नइ करे रहेस, लेकिन आज, आज ते तोर बेटी ला मोर हाथ में कन्यादान कर देस माँ, आज से तोर हक खतम होगे माँ। सिर्फ अउ सिर्फ हक बनथे तो मोर। ए गंगा, कोई जरूरत नहीं जाए के। छोड़ माँ, छोड़। आज तक होगे, ते मोर लिए का करेस माँ? के मोर घर ला पूरा बर्बाद करके रख देस माँ। के मोर देवता सही मोर सास ससुर मन ला घर ले निकला देस। अउ का बचे हे तोर करा? अउ का बचे हे? हैं? छोटे ल बड़े करे तोला भुला गे का? हैं? अउ जाहूँ जाहूँ कथस, चल घर डहर। छोड़ माँ, छोड़। ओतना कर देस ना माँ, ओतना ही काफी। चल गंगा। आज मोला राजा ले बर आए माँ, आज मैं ओकर संग जात हूँ। हाँ, हाँ, जात हों कथस। चल, कोई जरूरत नहीं जाए के। अरे, धिक्कार हे तोर असन महतारी ला, जो ते अपन बेटी ला अइसे संस्कार दे हे। हाँ, हाँ, काबर नहीं देबो? चल गंगा, चल, एकर संग में का मुँह लगबो, चल। ए गंगा, मत जा। नहीं माँ, मैं जात हूँ। हाँ, हाँ, ले जा। जे दिन मार के खेदही ना धुर्रा, ते दिन तोला पता चलही। जा, जाते हैं, जा। मोरे करम हा हाबे दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, मोला हलाकान रे। मोरे करम हा हाबे दगाबाज रे, मोरे करम हा हाबे दगाबाज रे। रात दिन मोला करे हलाकान रे, हलाकान रे। बाबूजी। राजा। पाँव परत हूँ बाबूजी। खुश रह बेटा। बाबूजी, ये कहाँ घूमत हस बाबूजी? बेटा, आज चार दिन होगे, मैं तोर माँ बाबूजी ला खोजे बर मैं निकले हूँ। अच्छा, ते मोर माँ बाबूजी ला खोजत हस? सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। जेकर बेटी के घर परिवार बिखर गे, हाँ बाबूजी। ओकर माँ बाप ला चैन परही का बेटा? सही बात हे बाबूजी। राजा। हाँ बाबूजी। यदि तोर माँ बाप जहाँ भी होही, मोला बता दे बेटा, मैं ओकर से कम से कम माफी मांग लूँ। हाँ, ठीक हे बाबूजी, मैं तोला लेके चल दूँ बाबूजी। जा गंगा, बाबूजी के पहिली ते पैर तो छू। गंगा, बस मोर नजर के सामने से दूर हो जा गंगा। नहीं बाबूजी। या फिर मोला जहर दे दे, मैं जहर पी के मर जाहूँ। ये का कहत हस बाबूजी ते? हाँ बेटी, हाँ। ते मोला आज अइसे मोड़ में खड़ा कर दे गंगा। एती जात हों त कुआं हे, एती जात हों त खाई हे बेटी। मैं तोर ऊपर अब हाथ भी छोड़ नहीं सकों गंगा। मोर शिक्षा में का गलती होगे, मोर पालन पोषण में का कमी होगे गंगा, जेमे ते आज अइसे कर दे। ते सुनना चाहत हस बाबूजी? हाँ गंगा, मैं सुनना चाहत हूँ कि हकीकत का हे। त सुन बाबूजी, के माँ बोले रहिसे कि तोर सास ससुर मन ला घर से निकाल दे कहिके। तोर माँ बोले रहिसे? हाँ बाबूजी। याद कर गंगा, तोला जब तोर कॉलेज से लाए गेंव त का बोले रहे हों? एक कान से सुनबे अउ एक कान से निकाल देबे। का कसम दे रहिस का गंगा? हाँ बाबूजी। अरे पगली, एक बार बोले रहते बाबूजी, अइसे अइसे बात हे करके। वाह बिजली वाह, ते तो अपन के औलाद ल घलो नी छोड़े। बेटा राजा। हाँ बाबूजी। मोला अति शीघ्र तोर बाबूजी करा ले चल बेटा। ठीक हे बाबूजी, अगर ते मोर माँ बाबूजी ल देख लेबे तो ठीक हे बाबूजी। ए दे देख, मोर माँ बाबूजी मन। अरे खेमराज साहू कहत लागथे बाबूजी। हाँ राजा। आज वो आदमी हा ये मंदिर के सीढ़ी में बइठ के भीख मांगत हे बाबूजी। हे भगवान। भीख मांगत हे। ए दिन देखे से पहिली मैं मर काबर नी गेंव राजा। समधी महाराज, 10 उंगली के बिनती हे समधी महाराज, माफ करहू। देख समधी महाराज। हाँ समधी। हमर किस्मत में भुगते के रहिस समधी महाराज, हमन भुगत गेन जी। अउ गलती के सवाल, सबसे गलती हो जाथे समधी महाराज। सुनत हो समधी महाराज? हाँ। मोर बेटी गंगा पानी की तरह पवित्र हे समधी महाराज। हमन जानत हन समधी महाराज। लेकिन लइका ए, गलती कर डारिस महाराज। हाँ समधी महाराज, खैर जी होथे, तिहिच कहत रहे, करम के लेखा ला कोन टार सकथे, हमर किस्मत में इसने लिखाय रहिस समधी महाराज। वाह समधी महाराज वाह, मैं सुने रहेंव कि आदमी देवता होथे, आज देख भी डारेंव। गंगा। हाँ बाबू। बेटी, आज एकर चरण पकड़ के माफी मांग, तोर सास ससुर हे। चल, हमला माफ कर दे बाबूजी। मोला माफ कर दे बाबूजी। खुशी रहा। लिखे हे विधाता जी, करम के लिखना ला। हमला माफ कर दे। लिखे हे मोला माफ कर दे विधाता जी। चल गंगा। हिमलाल, हमला माफ कर दे भाई। भैया। हमर मन से गलती हो गे जी। मोला माफ कर दे। कोई बात नहीं भौजी। अरे, इंसान तो गलती के पुतली हो जथे। अपन आप ला ते, अरे, दुखी मत कर, दुखी मत कर, उठ। भैया। हाँ हिमलाल। अरे सुरता कर मोर भाई, अरे जब ते नवा नवा शादी होके आए रहेस, अउ मैं तोला कहेंव कि आ भाई, तोला घर बसाना हे, मोर आशीर्वाद ले ले, अइसे कहिके। अरे वो दिन तो पाँव नहीं परेस, अउ आज अइसे का कर डरे, जेमे आज ते छोटे भाई के पाँव परत हस जी? हिमलाल, बात अइसन हे भाई, अरे जे टाइम में मैं शादी होके आए रहेंव, ओ टाइम में मोला अपन पढ़ाई लिखाई ये सब चीज के घमंड रहिस हिमलाल। अउ आज ते मोर घमंड ह टूट गे हे मोर भाई। काबर कि अरे मैं तो तोला हमेशा ताना देत रहेंव कि ते अनपढ़ अस, गंवार अस, अइसे बोल के, लेकिन आज ते अनपढ़ गंवार होके भी माँ बाबूजी ला ते अच्छा से रखेस अउ माँ बाबूजी के अतना अच्छा सेवा करेस मोर भाई। आज ओकरे सेती मैं तोर सामने छोटे हो गेंव रे। भैया, अरे, ते कल भी बड़े रहेस, आज भी बड़े हस। अरे, मोर तो सौभाग्य कि मैं तोर छोटे भाई हरों। अउ रही बात, अरे, रही बात माँ बाप के, तो माँ बाप के महत्व ल यदि हर इंसान समझ गे न मोर भाई, तो कोई जरूरी नहीं हे कि आदमी पढ़े लिखे ही हो। जेन आदमी ला अपन माता पिता के महत्व समझ में आ गे, अरे, वो दिन अनपढ़ से अनपढ़ भी अपन माता पिता ला सुख दे सकथे, साथ में रख सकथे मोर भाई। हाँ हिमलाल। आज देख, आज हमन ला फिर से अपन माँ बाबूजी मिल गे। हाँ भाई। चलो आज से अब हमर नवा जिंदगी ला शुरू करथन। हाँ भाई। गंगा, चल गंगा, हमर माँ बाबूजी आज हमन ला मिल गे। चल हमन घर लेके जथन गंगा, चल। हाँ जी। मोरे आँखी के चलो। सूरज चंदा बेटा, रात दिन करबे तैं अंजोर। राजा। हाँ बाबूजी। बेटा, एक बात अउ हे। का बोलत रहे बाबूजी? सुनत हस राजा? हाँ बाबूजी। बेटा, तुंहर घर ला तो ते समेट डारे राजा। हाँ बाबूजी। हमरो घर तुंहरे घर सही बिखरे हे राजा। अच्छा। हाँ बेटा, महू ला समेटना हे। यदि तुंहर साथ होतिस तो महू ला मोर घर ला। बाबूजी। हाँ। ते राजा। तो जानत हस कि मोर घर कइसे एकदम कांच असन टूट के बिखर गे रिहिस हे। हाँ बेटा। लेकिन बाबूजी, एला समेटे के काम मैं नइ करे हंव बाबूजी। हाँ। एला समेटे के काम तो ये मोर छोटे भाई हेमलाल करे हे बाबूजी। हेमलाल हा? हाँ बाबूजी, ये समेटे हे। हेमलाल हा समेटे हे घर ला? हाँ बाबूजी। बेटा हेमलाल। काय पापा? हेमलाल, तेहा मोर घर में कार पैदा नइ होय बेटा। पापा, अरे इहाँ पैदा हों तो का होगे गा? अरे तुंहरेच मन के बेटा तो हरों का? हाँ बेटा, हमरेच बेटा हरस। सुनत हस हेमलाल? हाँ पापा। तोर घर पूरा शीशा की तरह टूट के बिखर गे रिहिस बेटा, ओला तो ते समेट डारे, लेकिन तुंहरे घर सही हमरो घर टूटे हे हेमलाल। तो तहूँ समेटहूँ कहत हस पापा? समेटहूँ बेटा। त तोर घर ल समेटना हे ना पापा? हाँ। तो सबसे पहली तो ये पता कर कि तोर घर में बीमारी का हे। अरे तोर घर में बीमारी हे, वो बीमारी के अंदाजा नइ हे तोला। वो बीमारी ल मैं पढ़े हंव, मैं देखे हंव, मैं समझत हंव। कुछु एहसास हे तोर घर में बीमारी कोन ल हे? बीमारी हे? हाँ पापा, हाँ। हमर घर में बीमारी हे? हाँ। ये का कथस हेमलाल? पापा, अउ बीमारी कोन ल हे जानथा? कोन ल हे? अरे बीमारी हे माँ ला। बिजली ला? हाँ। का बीमारी हे? अरे ओला ये बीमारी हे। अरे ओला तो विटामिन सी के कमी हे। विटामिन सी के कमी हे? हाँ, ओकरे सेती ओकर मानसिकता ह ना कुछ बिगड़े बिगड़े टाइप के हावे। अउ पता नहीं वो का का कर डरथे। ये हेमलाल, एकर कहीं दवाई मिलथे? मिलही ना। मिलथे? ये दवाई मोरेच करा मिलही गा। तोर करा मिलथे? हाँ। घर में नांग दे, भिंभोरा पूजे जाए। वो बेटा, तुरंत दे, मैं इस्तेमाल करहूँ। हाँ, मोर कना अइसे दवाई हे न पापा। हाँ? वो आदमी कतको बिगड़े रहय, हाँ? ओला सोझियाय चला लागही। दे बेटा, तुरंत दे। हाँ, मोर घर तो सुधर गे। हाँ। तोर घर ला सुधार, अउ ये दवाई ला एक घाव इस्तेमाल कर। हेमलाल। ओए। तोला पता भी हे मोला काला दे सकते हैं? दवाई ला देत गा। हंटर हे बेटा, ये हंटर हे। वाह, अभी हंटर होगे। हैं? वहाँ बड़े बड़े दाढ़ी मेछा वाला बाबा मन ह वहाँ विदेश ले आही, अउ सोझे बेसरम जड़ी ल धराही, एला खाहू दाई हो पेट पीरा छोड़ही, गोंदला जड़ी ल धराही, एला खाहू दाई हो मुड़ पीरा छोड़थे। अब मैं कहत हंव ये बिगड़े के सुधारे के दवाई, विश्वास नइ होथे। विश्वास, बात अइसे हे हेमलाल, मैं आज तक कभी ये चीज के इस्तेमाल नइ करे हंव। ओकरे सेती तो बिगड़े तोर घर हा, अउ वो हा घर हमन ला पेर दिस। अउ ना, एला इस्तेमाल मैं कर भी नइ सकों हेमलाल। ये दवाई ला एक बार इस्तेमाल कर, कसम खा कहत हंव, एकर रिजल्ट दोगुना मिलही। हाँ? अरे त सोचथस जी अबड़। सुन ना हेमलाल। एक ठन अउ दवाई हे, ये दे। ते डर्रात हवे ना दवाई लगाए बर। हाँ। तो फेर मैं पाछू डहन हों तोर। ते रबे मोर संग? हाँ। ते रबे तो फेर मोर अरे चल, कतका बिगड़े तेला। ठीक हे, चल बेटा। कतका झन के घर ला खाथे ना, आज ओकर घर ला मैं नइ खाहूं तब कही, हैं? कतका वोल्टेज हे बिजली? आज तो ट्रांसफार्मर ला ब्लास्ट नइ कर दे हंव ना, त मोरो नाम हेमलाल नहीं हे। चल तो पापा, चल। सुन ना हेमलाल। ओए। गंगा तो घर में हे ही नइ हे। नहीं हे, ओला खेदार दे हे। त गंगा ला चिल्लाबो त बिजली निकलही। निकलही। वो एकदम गोर्री मार के बइठे हमर घर में। त आवाज मारो। मार। बेटी गंगा। का होगे, चिल्लात हस तो? अरे बिजली। का हे? गंगा कहाँ हे? ए, गंगा त काकर घर घूमे गे हवे। घूमे गे हे? हाँ। त ये बता बिजली मोला। हाँ। हमला आए गंगा घर के दिन होगे? अई, 15 दिन होगे तो। 15 दिन होगे? हाँ। त कते माँ बाप ह अपन बेटी घर जाके 15 दिन रथे? हाँ, तेहा जा ना, छोड़ दे, एती ओती किंजरत रह, तोर 15 जगह संगवारी रथे। 4 दिन होइस हे तोला केहेंव ना घर चल। हाँ, त चल तो केहेंव, काबर नइ गे तेहा? तुरंत बोरिया बिस्तर बांध, चल घर। चल। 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 चल ना वो। सुन्ना घर ला छोड़ के जाबे? अई, त तिही त कहा त चल के। बिजली कहाँ हे? ए गंगा कहाँ हे? अरे मैं का जानूं कहाँ गे हे तेला? अरे तोर बेटी ए, दूनों झन हाबो एक साथ में, तोला पता ये कहाँ हे? अई काकर घर जात हों किहिसे, अब मैं काकर घर गे तेला मैं तुरंत जा खोज के लान, हम घर जाबो। अई गंगा, अई ये गंगा, अब काकर घर गे हे ते नहीं जानों, जाबे चल। आज तो तोर फ्यूज तो बिल्कुल उड़ही डोकरी। बिजली! का हे? मोला पता हे कहाँ हे, बताओं? कहाँ हे? ये इहाँ हे, ये देख कहाँ हे, ये। ये ले। ये हरे मोर बेटी गंगा, ये हरे मैं हाँ, ये हरे गंगा। ले ना। आज के बाद तोर मोर रिश्ता खतम, यहाँ से निकल। अब ए पापा। हेमलाल। ओए। बोटी बोटी काट के फेंक या फिर मोर नजर के सामने से दूर कर। किरी किरी काट के फेंक दों। दे। महूँ दवाई लगाओं। लगा। आए धर तो। मैं दवाई दे हों अउ मोरे तन लगाए धरथे ले। एती आ डोकरी। काकर बात मान के मारत हे हमला बोलते को। हाँ, ओला तो आधा प्लेन के दे हों त नसा म पीटत हे। महूँ दवाई लगाओं गा। लगा, लगा। दवाई लगाओं। लगा। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? तोला कइसे कहंव बेटा, मोला लाज लागथे। तोला कइसे कहंव बेटा, मोला लाज लागथे। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? तोला कइसे कहंव डोकरी, मोला लाज लागथे। तोला कइसे कहंव डोकरी, मोला लाज लागथे। तोला कइसे कहंव डोकरी, मोला लाज लागथे। हेमलाल। ओए। बेटा, लात के भूत बात से नहीं माने। नहीं माने। एला, ए, अरे कर दे भाई, निकल, निकल। हेमलाल, ओए। ये नजर के सामने से दूर कर। इसको तो मैं निकालता हूँ। सब झन ला ये निकालथे ना, आज इसको मैं निकालता हूँ। डोकरी, सावन के महीना ए, पानी सिटीर सिटीर गिरत, पानी सिटीर सिटीर गिरत, पानी सिटीर सिटीर गिरत, पानी सिटीर सिटीर गिरत हे। मिठाइस वो। गंगा के बाबू, मोला माफ कर दे। तोर हाथ पाँव जोड़ों राजा। सुन बिजली, तोला मार के मोर हाथ गंदा नहीं करों। तोर जैसे औरत का तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। खड़े हो। सुन बिजली, माँ का होथे, आज मैं तोला बतात हूँ। माँ वो होथे, जे दूसर के औलाद गिर जथे ना, ओला उठा के अपन आंचल में ढक के रखथे, ओला कथे। अरे, मोर गंगा तोर का बिगाड़े रहिस हे? अपन सगा माँ से भी ज्यादा चाहत रहिस तोला, लेकिन न जाने तोर सर में का सवार हे, का पैसा ही तोर लिए सब कुछ हे? तोला मार पीट के मैं मोर हाथ गंदा नहीं करों। जा, जेकर घर ला बिगाड़े हस ना, ओकर से माफी मांग। ओ यदि माफ कर देथे, आ जाबे। निकल। समधी महाराज, मोला माफ कर दे। तोर हाथ पाँव जोड़त हों समधी। आज मोर कारण जगह जगह ठोकर खाए हों महाराज, दुनिया भर ले भटके हों। देख समधी महाराज, तें ह तोर रस्ता ला रेंगे नइ जाने। तोला ओतका सुंदर संपत्ति मिले रहिस समधी महाराज, मगर तें ओ संपत्ति के इस्तेमाल करे नइ जाने। ले का होइस समधी महाराज, मोला जो भुगतना रहिस मैं भुगत गेंव। ले का होइस, जा, तोला माफ कर देंव समधी। हाँ, हरिश्चंद्र के ओकर औलाद हस, माफ करत हे। जा, तोला माफ कर देंव। हमला कतका रोवाय रिहिस तोला नी दिखिस होही? देख रे हेमलाल, अगर महूं ह एला जिसने हमन ला करिस तिसने करहूं त एकर में अउ मोर में का अंतर रही? बिगड़ गे रे बहिन ह, डोकरी ला बड़ रोवाहूं कहत रेहेंव। मोर कोती कतका बेरा नी आबे तेहा। हेमलाल बेटा, मोला माफ कर दे। काय करों? माफ कर दे बेटा। तोला माफ कर दों? बने काम करे हस ना? नहीं बेटा। नहीं बेटा। एक काम कर, मैं मोर कना माफी माफी नहीं हे ददा, सब्बो सिरा गे हे। ए गांव वाला मन कन होही, ए चार समाज कन कहूँ होही ना, त जा उकरे तहाँ ले बिसा बुसी के लान, तहाँ लास्ट में दुहूँ। हे दाई दीदी भैया मन। बने सुनो। जैसे मैं गलती करे तैसने तुमन झन करिहा। कर दुहू। इधर पूरा घर बर्बाद हो जाही। हमार का जाही? मैं 10 अंगरी बिनती बिनत हों, तुम्हार हाथ पाँव जोड़त हों। को जनी। मोला माफ कर दे दीदी भैया मन गा। होही नी का? कतेक झिन माफ करे वो? हैं? हे ददा, चुप ना एक कनी वो। तोरे असन नी हो ये मन हा। किलिल किलिल करत हा। हैं, ओमन खुद माफी दे दिन, चल लेड़गी गतर का होइस अइसे कहिके। तोर विश्वास नी होत हे ना? अइसे देखो दे, जे मन हाँसत ना तेकर दांत दिखी ना, समझ जो माफी दिस। ये दे देख। ओ दे, सब्बो के दांत दिखत हे रे। मोर कोती आय अब तेहा। अब्बड़ कलपाय हस ना तेहा मोला। कहाँ कहाँ नी भटकेंव तोर कन। हैं? अब मोर बारी हे। तुमन ह माफ करेव ते करेव। अब सुन, हाँ महू बेटा। माफ करो। हाँ बेटा। तो फिर एक ठन अब ते शर्त लगात हस, आज मैं शर्त लगात हूँ। हैं? ते मोर चार ठन प्रश्न के सही सही आंसर देबे ना, तब तोला माफी मिलही। आज तोर परीक्षा मैं लेगत हूँ। चार प्रश्न 25-25 के, एक एक प्रश्न 100 नंबर लान डारे डोकरी, तब पास, नहीं तो फिर सप्लीमेंट्री आबे। चालू, रेडी वो? हाँ बेटा, बता। तैयार हस? हाँ बेटा। हाँ, तब पहला नंबर। हाँ। गोबर कचरा ल कोन फेंकही? हमर बेटी फेंकही बेटा। भारी इंटेलिजेंट हे रे। एक ठन ला जाने ल का होही? चूल्हा ला कोन फूंकही? हमर बेटी फूंकही। हैं? दू ठन में कहीं नहीं होय, वो दू ठन ला तो इसने लइका ह जान डारथे। तीसरा नंबर, गोदरेज के चाबी ला कोन धरही? तोर दई धरही बेटा। मोर करम फाट गे दादा। डोकरी ला बने भुगताहूँ कहत रहेंव रे। यहाँ तो पासिंग नंबर से ऊपर निकल गे। एक ठन अउ। मैं काय करहूँ? ते बइठे बइठे खाबे बेटा। 100% एल प्रमाण पत्र मिल गे। त कस वो? हाँ बेटा। अतकी चकन बात ला ते पहिली नइ जानत रहेस का? नइ जानत रहेंव तेकर सेती हेमला। त काबर नइ जानत रहे कथों वो? मोर बेटी रहतिस त जानतेंव बेटा। तोर बेटी रहतिस त जानते ते हा। तोर बेटी नइ रहिस त ते काला जानते? माँ, अरे, तोर किस्मत हे ना, तोर किस्मत असन तो ये गांव में काकरो किस्मत नइ होही। हाँ बेटा। अरे, इंसान कना जब औलाद नइ रहय ना, वो आदमी न जाने कहाँ कहाँ मंदिर, देवाला, तीरथ धाम घूमथे कि मोर घर एक औलाद हो जाए, मोर अंगना हरिया जाए। कहाँ कहाँ भटकथे, तब जाके ओला कहीं न कहीं संतान के प्राप्ति होथे। हाँ बेटा। अउ तोर किस्मत ला देख, अरे तोर किस्मत ला देख, न तो ते कोनो जगह मंदिर गे, न कोनो जगह देवाला गे, बिना मांगे तोला भगवान एक झन बेटी दिस, वो भी गंगा जइसे। अरे वो नाम के ही गंगा नइ हे, अरे वाकई में वो पवित्र गंगा हे। हाँ बेटा। जेन ला आज मैला करे में कोई कसर नइ छोड़े। बेटी का होथे पता हे तोला? नइ हे बेटा। बेटी का होथे जानथा? नइ जानों गा। अरे तो फिर सुन, अरे ओस की बूंदों की तरह होती है बेटियां, ओस की बूंदों की तरह होती है बेटियां, स्पर्श खुरदुरा हो तो रो देती है बेटी। बेटा अगर हीरा है, बेटा अगर हीरा है तो मोती होती है बेटियां। और एक चुटकी सिंदूर के लिए क्या माँ इतनी पराई हो जाती है बेटियां, इतनी पराई हो जाती है बेटियां। ए हेमलाल। ओए। उहीच ला तो कथे बेटा। का कथे पापा? जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। ओ, सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को है मिलता है ये मौका। किस्मत वालों को है मिलता है ये मौका। भगवान उसको मिल जाएगा। भगवान उसको मिल जाएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।